गणेश भगवान के आगमन होला मनोज भैया। लेकिन जौना बेटा के पढ़े लिखे के मन करेला गावे बजावे के मन करेला वो सबसे पहले माई बिना वाली के पुकार करेला। जय हो। अब माई से कहे ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्ते। अरे करिले पुकार जय हो जय हो। सरदे भवानी के ये महतारी दुनिया में मान तारी तके तारी जी। चाहे ब्रह्मा विष्णु महेश होखस होखस। ये धरती पर जन्म लेवे खातिर भगवान लोग भी माई के गर्भ में जन्म धारण कइले। ई धरती पर जाए त मां के प्यार कैसन होला। हां जी माई के ममता ओ कैसन। मां के याद करी जौना माई हमनी सबके जन्म देले बा। विचार करो। अरे करिले दोहार सरदे भवानी के करिले दोहार सरदे भवानी के करिले दोहार सरदे भवानी के हमको बुला दूले होई काली के। दुलारी बड़ी दुलारी बड़ी दुलारी दुलारी बड़ी दुलारी बड़ी दुलारी सबका से ही सुखवा दुलारी बड़ी दुलारी बड़ी दुलारी सुनारी बड़ी सुनारी बड़ी सुनारी सबका से ही सुखवा करिले दोहार सरदे भवानी आप कितना सुंदर माहौल बा, कितना सुंदर जलसा बा, कितना सुंदर महफिल बा। आहा कितना सुंदर व्यवस्था बा। तनी बेंजू के आवाज बढ़ाइले रहे हम ऑपरेटर साहब हिमेश रेशमिया जी। आहा हमने बढ़ा कर रहे रेशमिया जी मुंबई वाला है का। बहुत सुंदर कलाकार हमारा मंच पे अभी आगमन भइले। सनोज भाई के भी स्वागत बा पहले बा। और हमारा बहुत सुंदर कलाकार सुधांशु स्टार छोटू जी जिनका बचपन में कार्यक्रम बहुत इनका पहले चलत रहे। मनोज मंजुल भैया जी, समुंदर कवि जी, साहिद भाई, प्रवीण भाई, कुंदन भाई, राजा बाबू सबका के स्वागत बा। 1 लाख भैया के का कहे के बा। इनका मैं चरण को वंदन करता हूँ। जे भोजपुरी जगत के कोई ऐसा कलाकार नहीं होगा के न जलत है जग में कभी संकट मोचन नाम तिहार। ढेर लोग से कहते हैं एल्बम के स्टार भले ही रहो लेकिन मंच के भी मगध के गुडुआ भी छुए ना दे। ए महतारी तू केकरा के थार देलू। पुरान बुढ़िया 60 बरिस के रानू मंडल 2 लाइन गा के सुपरस्टार हो गईली। तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी। आए महतारी हमनी रोज तहर टेढ़ी मेढ़ी गावत गावत आ तब तू आवत नहीं ना बेटा तहर रोज बोलावता
तू आवत नहीं एकर मतलब कि हमरा में कमी बा कमी जितना यूट्यूबर चैनल भाई हमारा आइल बा ई सब प्यार मोहब्बत बा जे गुड्डू हलचल के जब पोस्टर पर देखले त भाई हमर यूपी से बक्सर आरा केआर पंकज छपरा गौरव जी वैशाली जिला सब यूट्यूबर भाई के हार्दिक स्वागत अभिनंदन करता ए महतारी कि तू ही तारा देलू पैसा मिले तो दम बंद कर दो। हाँ जी पैसा तहरा मिली बंद से जिंदा लोग करिए 50 रुपया मिले तो झाल बंद कर दो। 100 रुपया मिले तो तबला बंद कर दो। 500 मिले तो बेंजू बंद कर दो। अच्छा आ कोनो 2000 दे दे तो प्रोग्राम में बंद कर दो। हाँ जे कर्ज करता हमें से ब्यास के गोधन कुटी है। अब भाई अब बाबा के दरबार में अनुपमा जी जब पैसा ना ले लिया तो हम यही झोली में पैसा डाल देता नहीं सरकार रहा बना रहे अभी नियम में वो चालू हो गई बा। हाँ खैर कह कि तीसरा एतवरिया के पहले ना अनुपमा आइली नहीं नियमवा चालू रही तो 5000 रुपया पुरस्कार हमरा मिलल रहे सब यही धोखड़ी में चल क्या कहता है महतारी मुर्गी के भाव अनिकेत बाबू ध्यान दी मुर्गी के भाव कैसे अरे तू ही तारा यदि अच्छा लगा तो ताली बजा के स्वागत करें। जियो शेर अरे तू ही तारा देलू माई तू लसू कबीर के बेटा रतना के बदलू तो कबीर के अरे बेटा हल चलबो गुण बखानी के बेटा हल चलबो गुण बखानी